भौजी तहार झटिया जल गल बका हो कि ऐसे कहतारू मतलब ना सुनता नहीं भाई लोग। ए भौजी के बात सुन कर नु हमरा ये लगता कि भौजी के झटिया नु सब जल गल बा। तका हाल बा भाई, आज हम फिर से बात करेगा तनी भोजपुरी गाना के बारे में। तो यही से कहते हैं भाई लोग वीडियो नु जैसे अगर लास्ट तक देखा वीडियो में बहुत ही मजा आई। तो वीडियो बना के यकीन मकसद आप सभी को हंसे और हंसाने के लिए, ना किसी को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाना रोशन करनू आज के बकचोदी स्टार्ट कर जाओ। ये सखी सैया के माल से टोकबा। अच्छा तहरा भातार के माल स्टॉक बा। तो ए भौजी तहा तो बहुत तरह खुशी मिलत होई। तो काम ना कर, जब माल स्टॉक होइए गल बानू तो हाथे से 3-4 खेप हिला दे कि मालवा नु सब गिर जाओ। समझ रहे हो? चप्पा चप्पा सखी सैया के माल से टोकबा। ए भौजी तो बोला हम क्या करी हो, तहरा भातार के माल स्टॉक बा तो आके हम पी ली का, मतलब हाथे से हिला दी का कि तहरा भातार के माल गिर जाओ। तहरा बहनी के गाड़ी में गुडू रंगीला का लंड पे लो, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। ये बार बार कहतिया कि हमरा सैया के माल स्टॉक बा। तो ए भौजी कदे हिला लेवेला तो मादरचोद उसको जाके बोलना, मुझे क्या बोल रहा है? सैया जी के लाला कहता सखी रे धनक गइल बा। अच्छा हमरा राजा जी के लंड धना गइल बा, ये तरह का नाम बना, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। भौजी कैसे कहतिया कि हमारा राजा जी के नाम का तार धना गइल बा। तो ए भौजी तारा भातार के नाम का तार कहाँ से आई? ओके तार ना कहल जाला, ओके लंड कहल जाला। अगर तारा पता नहीं खे नु एबे खोल के देख लिया तार छू के इतना करंट मारे नु कि हक देबू। सच में दादा ही दादा। ए भौजी तहरा भातार के नाम का तार कैसे धमक गइल बा हो? ना हमरा के बताओ कैसे धमक गइल बा। तहार मजबूरी देख के नु अब हमारा लागत है तार कोनो ना पेली। एगो ना काम ना करेगो, तू गधे के ना पोस ले, अब वैसे पेलोइए काहे कि तारा भातार के लन नु धना गइल बा। ए मादर अपना काम कर रहा। म्यूजिक रुको पिया ओइसे ना छुई दोनों धके अपना हाथे से। तो लंड छुअस तहरा बहनी के गाड़ी में सकल बलमा के लंड पेलो, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। भौजी कैसे कहतिया जन छुई हाथे से। ए भौजी तो लंड से छुअस कि सब मालवा वही पर गिर जाई। सच में दादा ही दादा। ओइसे ना छुई दोनों धके अपना हाथे से। कैमरा में भौजी नु ऐसे ना मानी रे, तो मैं लंडे छू आ सब मालवा गिरा के नु वही पर हिला दे कि दूध के साथे नु वो पी ली। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? देहिया से हटल रही। देहिया से हटल रही। ए भौजी काहे कहतारू हो? तहरा मारवावे के ठोकवावे के मन नहीं का? अगर नहीं नु तो भैया बारन पटक के नु बजरई ठोकी हन। ऐसन खेला बहुते गड़ गइल बा। का गड़ गइल बा? ए भौजी सोच कहा ना कि कस के पेल देला बस फाट गइल बा वैसे नु अब हम ना देम तो तू लंड छुपा के कहतारू। संभव मेरी छाती पे अपना साइन करके मादर चोद लिख दो। का कहलू भौजी कहाँ छुटका पड़ल बा? एगला नु तने फिर से कह, हमरा नु नाच ना दिले का। बाहर तहरा बहनी के गाड़ी में सकल बलमा के लंड पेलू बा। तहरा लहंगा में छुटका पड़ गल बा। ए भौजी तहरा लहंगा के भीतर का भइल बा हो? जौन झाटवा बा तौन जड़ गल बा का कि तू कहतारू छुटका पड़ गल बा? तहरा बात सुन के हमरा इहे लागता। सच में दादा ही दादा।